वफा जिसकी थी बरसों से तलाश, तुझे जी भर तकूं तेरा चेहरा पढ़ूं, तूने मुस्कानों में चढ़ी मिठास, रोशनी घर की बढ़ेगी, माँ तेरा चेहरा चेहरा पढ़े। जितनी बड़ी फैमिली उतनी बड़ी दिवाली। मेरी ओर से हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। આપ સભી કો હેપી દિવાળી। ધીરજ હોસ્પિટલ તરફથી અને મારા પરિવાર તરફથી આપ સર્વને દિવાળીની ખૂબ ખૂબ શુભેચ્છાઓ અને નવા વર્ષની શુભકામનાઓ।